नतिया के बेटा के तनको बुझाता कि हमरा के हेतना घाम में बोला ले धान काटे के तो का करबू खाली खइबू आ तेल लगा के सुताबू हई धानवा काटर बाबूजी कोटी बोला लबर लबर त हई हसुआ देखत रह एकर मुंह में धास थोड़ी से पीने लागल बेकार चुपचाप अपन धान काट बताओ तो ए नतिया के तनको आंख में लाज बा चढ़ली जवानी में हमरा से धान कटवावो ए दूसरा के मरद बड़ा सा कि आज तक अपना मेहरारू के ना भेजला सन धान कटवा पता ना एक कोढ़िया के का भइल बाटे दूसरा से मलार मत बा खियावे नी हां तू से धान कटवाई अच्छा कुछ करवाई चुपचाप धान के खेत में अलबे तो धान काट जो कोढ़िया ये नु करेबे हमरा से जिंदगी भर इतना गांव में धान कटवावत रह बाप रे बाप सब एकर पीछे तो पटदार धान काट के निहाल हो गलो सब माई रे माई बोल ना रे नतिया के बोल देखना पटदार सब धान काट के निहाल हो गलो सब सोही को होता रे बबुओ सब पटीदार में धानवा काट के निहाल हो गलो तो चल अपना धान काट ले चल चल जल्दी जल्दी पटीदार माई रे चाची धान काट लो चल बताई तो दीदी रवा कितना बड़का दोगला बानी रवा अपने आगने धानवा काटे हमरा के कोहबे ना कोहिनी माई रे चाची दोगली बोलले बड़ी इनका समझ में छोटो दोगला मारो ना रे भैया दोगले नहीं के मादर चोट मारे मादर चोट सुनना सोतनिया हमरा के तो गरिएबे से गरिएबे करी अगर हमरा भत्तार के गरिया देबन तो छोटा पकड़ के खेते में मारे लागे मब्बे बाग दीदी हम तो मजाक कोनी रोवा तो सीरियस ले ले बढ़ियावा आल बढ़ियावा लगी अगर जे हमरे गर्मी आ गइल सब ने गर्मी छोड़ा दी चल माई चल चाची तो सीरियस ले ले लियो ए जी सुनी अब रवा धान काटे हम जता नहीं घरे खाना बनावे अब हम ना काटे अच्छा ठीक बा जा हम तोनी से धानवा काट के आवते बानी चल काटल जा देना रे छोटका हमरा के हंसुआ बा के कटबी हां ले भई बाबू रे तो खाली बिचोरी है जा रे ठीक बा भई ठीक है आराम से कोटी है देखिए हाथ मत कोटो ठीक बा माई माई रे बोल प्यास लागल बा आख रे जहां जाले तहां खाली पानी पियम खाली पानी काट नहीं कर कितना प्यास लागल रहेला ए जगह पूरा पटीदार अपन खेत काट के निहाल हो गइलन तो अरे माई से बाप सही कलियो भइयो जहां जाला खाली पानी पिए पता करी बार-बार हंसुआ ऊपर जाता तो ठोक बा तो ठोक तब हम चल